प्रेम से बोला शंकर भगवान की जय। प्रेम से बोला पार्वती मैया की जय। प्रेम से बोला कार्तिक गणेश की जय। प्रेम से बोला सच्चे दरबार की जय। हर हर महादेव। देखिए गुरु बहना लोग, आप सबके बीच में एक और कथा सुनावे चाहता रहल बानी। वो कथा के रउआ सब ध्यान पूर्वक सुनो, अंत तक ले हमार कथा के रउआ सब सुनो आ सुन के लास्ट में हर हर महादेव के नाम से रउआ सब। देखिए एगो मछली बाड़ी, उस शिव के भक्त बड़ी, शिव के गुरु मनले बड़ी मछली। शिव के जब गुरु मनले बड़ी, जहाँ भी चर्चा होता तहाँ धीरे से अपन जाए के सुना तारी। सुनते सुना कुछ दिन बीत गए तो देखी एक दिन के बाद कि अपना मछुआ से कहे तारी के मछुआ देखा ना मंदिर पर एगो मंदिर बा, वही मंदिर पर चर्चा होता है। तो मंदिर पर चर्चा होता तो मछली कहते रही अपना मछुआ से के मछुआ हो मंदिर पर चर्चा होता, कोई नाचता, कोई गावता, कोई बजावता, कोई सुनाता, सब लोग खुशी मंगल में उजा बाटे। हमहू तनी चर्चा में जाए सुने खातिर के कहता मछरा कि सुना तू तो जाए खातिर के कहता चर्चा में, लेकिन तू हऊ मछली के जा, तू लाल चीज हऊ, तारा के अगर नजर से कोई अगर देख ली तब बिना तारा के ले गए मानी ना, तारा के केहू अथी लेके चल जाई अपना घर। तो कहता कि कैसे लेके चल जाई, हम शिव के गुरु मान ले बानी, हम शिव के गुरु मान ले बानी, हमरा के कोई न लेके जाई। रौरा ध्यान गुरु में लगाई, जैसे हम लोग बानी तो गुरु जी पर गिर जाई, जे हम शिव गुरु पर गिर गल बानी कि हे भोला दानी रोवा त देव में देव महादेव हई, सबके कष्ट के हरे वाला रोवे बानी, सबके ग्रह के काटे वाला रोवे बानी, हमरो ऊपर दया कर। तो मछली कहा तरीके रवा चिंता मत करी, हम रवा ना जाए वही में रही, लेकिन हम तो जाई चर्चा सुने खातिर। मछली का करता कि अपन आवतारी मंदिर के लगे अपन धीरे से अरिया बैठ जातारी, आ बैठ के आ पूरा चर्चा अपन सुनतारी। सुनते सुना पूरा लास्ट तक ले मछली चर्चा के सुन ली। आ जब चर्चा सुन ली तो कैसे अपन गुरु का महिमा ऐसा हो गई कि जब चर्चा सुन ली तो देखी वही बीच में एगो केवट भाई मलाह आ जाता रन जाल लेके, आ उनका के जाल फेंकता रन। देखल हो ई तो बहुत सुंदर मछली जा आराम से बैठल बड़ी, ई तो जाल में हमरा जरूर फंसी, इनका के जाल फंसावला में देरी नहीं थी। जाल अपन फेंक देलन और में मछली आके फंस गई। जब मछली फंस गई तब तो मछरा देखत रखो होई त हमर मछली मंदिर के लगे अरिया बैठ के सुनत रहनी है, हम भोला दानी के चर्चा सुनत नहीं, आई त देखत नहीं कि मलाह या इनका के जाल में फंसा ली। अब उनका चिंता हो गई, आ कहता ना कि भोला दानी ई त हमर मछली रौरा के चर्चा सुने गली है, त जाले में फंस गई। अब जब केंगा रोता रन आ केंगा घबराता रन त कैसे अपन मछली से अपन कहता रन मछा कि तू तो जरिए में पकड़ैलो मछरी, तू तो जरिए में पकड़ैलो मछरी, तोहर शिव गुरु कहवा गइलनी हो ए मछरी। तो कैसे कहा करी अपना मछरा से कि तू तो काहे चिंता कइले बाड़ा ए मछरा, तू तो काहे घबराइल बाड़ा ए मछरा, शिव गुरु दिलावे में बाड़ा मछरा, शिव गुरु स्वामी में बाड़ा मछरा।
इतना बात जब सुनलन कहला कि ठीक बा अब हो जा का करता समझा दी कि काहे का घबराई बड़ा अरे शिव गुरु त हमर लगिए बड़ा मान दिले में बस तब तक ले मलाय अपन उड़िया में ध धलन आ जब उड़िया में ध धलन के बाजार में इनका के ले जाके बेची तब कैसे फिर मछरा देख के छकटाता आ कहता कि तू ता उड़िए में धरइलो ए मछरी तू ता उड़िए में धरइलो ए मछरी तोहर शिव गुरु कावा बड़न ए मछरी त कैसे मछरी अपना मछरा से कहतारी कि तू त काहे घबराइल बड़ा ए मछरा शिव गुरु संगे में बड़न ए मछरा इतना बात मछरा सुनल त फिर कुछ धीरज हो गल कि इतना बात कहत लेकिन हमार त जी लागल नहीं थे तब देखी जब बोरिया में धरा गई बाजार में जब चल गई तो बाजार में जब ले गए तो लोग जान टूट गए का किने खातिर जब किने खातिर के जुट गई तब तई मछरा और घबराए लागल क्या है दादा ई तब किने खातिर इतना जनता टूट गई का के त जनता कहता कितना बड़ मछरी बाड़ी इनका के काट के फेंको अब तो मछरा घबरा गई दादा तब इनका के काट के आई अब तो मांगता लो हां त देखी अब कहता कैसे कहता जब पालरा पर अभी कहत रखम काटब ना भाई मछरी के जेकर ले जाए होखे से ही तरह ले जा सुगह त कहता कि ठीक बा पालरा पर धर हमनी के ले जाए तब ओकरा के कहता कि नहीं पालरा पर मत धर इनका तू काटिए के दी तब का कहतारी मछरी अब त रोतारी मछरी भी रोतारी कि अब त हमार जान जाई हम त शिव के गुरु मल्ले बनी अवने मछरा बड़ा पर रोतारा उनका आंखी से आंसू गिरता एने मछरियों का आंखी से आंसू गिरता कि अब त हमरा के काट के कहतल के लेके जाई त गुरु जी के महिमा पार ह त देखी ओकरा के का करता मला भाई उनका के का करता मछरा के आकिया पहसुल के धार पर चहला की इनका के काटब तो पहले राखी में उनका के लपेट राखी में जब लपेट भेला तब उनका के देखता मछरा था कैसे कहता कि तू त राखिए में लपेटाइलो ए मछरी तू त लपेटाइलो ए मछरी तोहर शिव गुरु कावा बड़न ए मछरी हमर संगिया छोड़लू ए मछरी हमर संगिया तो देखिए गुरु बहना लोग और मछरी के राखी में लपेटता रहन कि लपेट के इनका के काट के आ तब हम इनका के दीही तब राखी में लपेटता रहन लपेट के आ कहला कि इनका के छोड़ाई तब ले राखी में लपेट के करत रहन तब तक ले देखिए गुरु बहना लोग गुरु जी के महिमा पार अब तो राखी में लपेटत में अभी काहे कुंगा के काटे जा तब तक ले ये तना जोर से आनी अब पानी आ गई
आनी पानी आ गई आ कि वही में मछली अपन दहाई के आ पोखरा में का लगे चली गई। पोखरा में चल गई। अभी उनका के ना कटैली आ ना छटैली आ उ त घबराते रही, रोते रही कि अब हमार संग याजियो भले हे महादेव जी बाटे। त देखी वहां के महिमा पार ना उनका के तरजुई पर जो के उगैली आ ना उनका के कटाई। गुरु जी के महिमा से भी कहलो के भी राखी में लपेटा आ इनका के छिला या तब काट के रखे पलरा पर जो के द। तब ने देखी पूर्व से आनी आइले पश्चिम से पानी हे गुरु जी। पूर्व से आनी आइले पश्चिम से पानी हे गुरु जी। मछली गईली दहाई हो हे गुरु जी। मछली गईली दहाई हो हे गुरु जी। देखिए गुरु जी के ध्यान में रहली, गुरु जी के अपन गुरु मन ले रहली। वहाँ का महिमा पार है। वो अपन दह के आ चल गई अपना माछा रख लगे। तब जाके कहतारी देखनी हमारा गुरु जी के महिमा कितना, हमारा गुरु जी के महिमा पार बा आकि ना हमरा के भीतर जुई पर जो खाइनी है ना उनका भीतर के घरे गनिया ना हम कटैनी है। अभी त हमरा के राखी में लपेट के आ कहल हलो कि के छोड़ाव आ पलरा पर काट के जोखा। तब तक ले देखी पूरब से आने आई आ पश्चिम से पानी आइला आ वही में हम दहा के हम चली आई रौरा लगे। कोनो हमरा लगे परेशानी ना भइला गुरु जी के महिमा से। हे श्री गुरु जैसे वो लोग के शिष्य बनौनी मछली के जैसे उनका के बचौनी इज्जत रखने से सभी दुनिया में सभी पर दया करे गुरु जी। त प्रेम से बोला शंकर भगवान की जय। प्रेम से बोला